Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum everyone. Welcome to Naim's Virtual Academy. This is English instructor Imran Abbasi. अच्छा स्टूडेंट्स असें प्रिपोजिशन जा क्लासेस हलायूं पिया ठीकु आहे लास्ट लेक्चर्स में असीं तक़रीबन प्रिपोजिशन जे माना कॉन्सेप्ट खे सम्झी विया आहियूं त प्रिपोजिशन हाणे आहे छा ऐं कहिड़े तरीक़े सां एग्ज़ाम में ईंदा आहिनि ऐं उन खां उन सभिनी खां अलावा पाण कुझु प्रैक्टिस बि कई आहे प्रिपोजिशन जी। हाणे अहिड़ा वर्ड्स हूंदा आहिनि जेके प्रिपोजिशन खणंदा ई न आहिनि ठीकु आहे। कॾहिं प्रिपोजिशन पाण सां न खणंदा, चाहे उहो वर्ब हुजे, चाहे एडजेक्टिव हुजे, चाहे नाउन हुजे। कुझु नाउन, कुझु वर्ब, कुझु एडजेक्टिव हूंदा आहिनि, कॾहिं प्रिपोजिशन न खणंदा। तव्हांजो दिमाग़ फिराइण लाइ इहे एग्ज़ाम में ॾींदा त बाबा ॾिसो हाणे स्टूडेंट कहिड़ी ग़लती थो करे, हाणे कहिड़ो हिन मां चूज़ कंदो, कहिड़ो हाणे हिन मां टू हणंदो, ऑन आणंदो, ऑफ हणंदो, फार हणंदो। पोइ तव्हांजे इहो दिमाग़ माना माइंड रेकिंग लाइ तव्हां कोई इहे सुवाल पुछंदा आहिनि त बाबा हाणे हे लफ़्ज़ तव्हां ज़हन में रखी छॾियो। 20 वर्ड्स अहिड़ा आहिनि जेके मां इहे माना वर्ड्स किथां खया आहिनि तव्हांखे ॿुधायां त ॾिसो मां हाणे पास्ट पेपर जो एनालिसिस कंदो आहियां ठीकु आहे। मां पाण बि टेस्ट ॾेई चुको आहियां, उन्हनि में मां जेको वर्ड्स आहिनि अमूमन माना मोस्ट रिपीटेडली फ्रीक्वेंसी सां माना रिपीट थींदा आहिनि। त बाबा हाणे एम्फेसिस चवंदा, मिसाल तौर ते चवंदा न आई एम्फेसिस फॉर एग्ज़ाम्पल emphasized on for example work ठीकु आहे। माना आई एम्फेसाइज़ड ऑन वर्क, माना एम्फेसाइज़ड असां ऑन लॻंदो ई कोन्हे, इहा मिस्टेक आहे। एरर डिटेक्शन में बि अची सघे थी ऐं ख़ाली तव्हांखे फिल इन द ब्लैंक्स बि पुछी सघनि था ठीकु आहे। पोइ नन ऑफ दीज़ हणंदा या ऑन हणंदा, एट हणंदा, इन हणंदा, पोइ एन ओ टी हणंदा। नन ऑफ दीज़ में पोइ तव्हांखे एन ओ टी ते क्लिक करिणो आहे, टिक करिणो आहे ठीकु आहे, या सर्किल करिणो आहे। हाणे कुझु 20 वर्ड्स आहिनि जीअं रिज़ेंबल आहे, माना रिज़ेंबल माना हिकु जहिड़ो नज़र अचणु, हिकु जहिड़ो नज़र अचणु ठीकु आहे, नज़र अचणु। हाणे हिकु जहिड़ो नज़र अचणु कीअं हूंदो आहे? मिसाल तौर ते आई लुक लाइक माई फादर सां हणंदा न, आई लुक लाइक माई फादर। हाणे हिते ही प्रिपोजिशन आहे ठीकु आहे। लाइक हिते प्रिपोजिशन आहे, लुक माना मां पंहिंजे पीउ जे वांगुरु आहियां ठीकु आहे। जेकॾहिं मां हिन खे रिज़ेंबल इस्तेमालु कयां त आई रिज़ेंबल माई फादर। हाणे घणा स्टूडेंट छा कंदा आहिनि, आई रिज़ेंबल विद माई फादर, मां पंहिंजे पीउ सां मुशाबत रखां थो, या मां पीउ जे वांगुरु या पीउ सां मुशाबत रखां थो। सही आहे। अकंपनी माना साथ ॾियणु, माना अकंपनी सां टू न लॻंदो आहे। मिसाल तौर ते मां जेकॾहिं चवां त टू फ्रेंड्स accompanied each other ठीकु आहे। त अकम्पेंड जेको आहे को बि प्रिपोजिशन खणंदो। अप्रोच माना कंहिं सां रसाई हासिलु करणु। मिसाल तौर ते द पियन अप्रोच्ड डायरेक्टर, माना पीओ अप्रोच्ड एड न थींदो, अप्रोच आन न थींदो। रिक्वेस्ट सां को बि प्रिपोजिशन न लॻंदो ठीकु आहे। माना रिक्वेस्ट सां, रिक्वेस्ट फॉर सां हणंदा आहियूं, माना इन जे लाइ त का मीनिंग ॾींदा आहियूं असां, रिक्वेस्ट फॉर लीव ठीकु आहे, रिक्वेस्ट फॉर इन्विटेशन फॉर एग्ज़ाम्पल, जेको रिक्वेस्ट सां तक़रीबन को प्रिपोजिशन न लॻंदो आहे ठीकु आहे। मैरी सां बि प्रिपोजिशन न लिखंदो आहे। लेकिन कुझु स्टूडेंट हूंदा आहिनि जेके चवंदा आहिनि बाबा लिखंदा आहिनि आई एम मैरिड टू कज़न फॉर एग्ज़ाम्पल, मां पंहिंजी माना कंहिं कज़न सां शादी कई आहे। हिते असां हणंदासीं छो त हे असांजो पैसिव आहे ठीकु आहे। पैसिव में असल में सभिनी सां लॻंदो आहे, पैसिव में को बाय त लॻंदो न ज़रूरु, छो त बाय हुन पैसिव जो फार्मूलो हूंदो आहे। जेकॾहिं असां पैसिव में हणी सघूं था, पैसिव में इंसान माना मिसाल तौर ते जेकॾहिं चवंदो आहे न त आई वांट टू मैरी कज़न, आई वांट टू मैरी माई कज़न। हिते जेकॾहिं एक्टिव में हणंदो तव्हां हिते पोइ टू न हणंदो, तव्हां चवंदो आई वांट टू मैरी माई कज़न बसि। साइन सां न लॻंदो आहे, रिटर्न सां न लॻंदो आहे, वापसि अचणु। कुझु हणंदा आहिनि बाबा रिटर्न बैक या रिटर्न बैक फ्रॉम बैक माना हणंदा आहिनि ठीकु आहे, बैक या टू हणंदा आहिनि। ही रिटर्न टू फॉर एग्ज़ाम्पल, रिटर्न सां बि कोई न लॻंदो आहे। आंसर सां कोई न लॻंदो आहे, आंसर ऑन, आंसर द क्वेश्चन ठीकु आहे। असां चवंदो सिंपली आंसर द क्वेश्चन, माना सवाल जो जवाबु ॾियो। आंसर फॉर न थींदो आहे, ऑर्डर न थींदो आहे ठीकु आहे, ऑर्डर सां बि कोई न लॻंदो आहे। हाणे पास द एग्ज़ाम या पास द एग्ज़ामिनेशन, पास इन द एग्ज़ामिनेशन जेको चवंदा आहियूं न बाबा, पास्ड इन द एग्ज़ामिनेशन, माना ही चवंदा आहिनि ही पास्ड इन द एग्ज़ामिनेशन, ही पास्ड इन द एग्ज़ाम्स फॉर एग्ज़ाम्पल असां चवंदा आहियूं न ही पास्ड इन द एग्ज़ाम्स, ही हिते असां ग़लति हयो आहे इहो, माना पास सां लॻंदो ई न आहे। एंटर सां बि न लॻंदो आहे ठीकु आहे। सिंपली तव्हां चओ बाबा स्टूडेंट्स एंटर्ड बैंक,
माना बैंक में दाख़िल थिया, एंटर्ड इनटू या इन या कॾहिं इहो बि न लॻंदो, ठीकु आहे, यादि करे छॾियो, तव्हांखे सुवाल पुछी सघनि था, एंटर इनटू या एंटर टू हणी करे। लेक, बस पाकिस्तान लेक, टेक्नोलॉजी साइंस, ठीकु आहे। डिस्कस, हाणे घणा लिखंदा आहिनि त बाबा ॾिसो डिस्कस विद यू, आई वॉन्ट टू डिस्कस विद यू, ठीकु आहे बाबा, बस आई वॉन्ट टू डिस्कस यू, बस आई वॉन्ट टू डिस्कस यू रिगार्डिंग दिस पॉइंट दिस पॉइंट दिस पॉइंट, बस मां तव्हां सां गुफ़्तगू करणु चाहियां थो, सलाह मशवरो करणु चाहियां थो, डिस्कस यू। कंप्राइज़्ड, ॾिसो हाणे कंसिस्ट ऑफ लॻंदो आहे कंप्राइज़ सां नो प्रिपोजिशन, ठीकु आहे। या मिसाल तौरु मां तव्हांखे चवां बाबा फॉर एग्ज़ाम्पल क्लास इज़ comprised 11 यानी 20 स्टूडेंट्स, comprised 20 स्टूडेंट, कंसिस्ट ऑफ लॻंदो आहे कंप्राइज्ड 20 स्टूडेंट्स, माना स्टूडेंट जो क्लास आहे 20 शागिर्दनि ते मुश्तमिल आहे, इनफ इज़ इनफ, काफ़ी आहे। इन्वेस्टिगेट सां कोई प्रिपोजिशन लॻंदो, घणा इन्वेस्टिगेट सां इन टू आणंदा आहिनि बाबा, इन्वेस्टिगेट माना जांच पड़ताल तफ़्तीश थियनि, लेकिन न लॻंदो आहे, ठीकु आहे। रीच सां कोई न लॻंदो आहे, इन सां गॾु छा, रीच माना पहुचणु, अराइव माना बि पहुचणु हूंदो आहे, ठीकु आहे। अराइव सां एट लॻंदो आहे, यादि कयो, अराइव सां हमेशह फिक्स प्रिपोजिशन एट लॻंदो आहे। मिसाल तौर ते मां तव्हांखे सवाल ॾियां, आई अराइव्ड एट होम 2 PM, आई रीच टू होम 2 PM, माना हिन सां अराइव सां ऑफ लॻे थो, एट लॻे थो, हिन सां कोई बि प्रिपोजिशन नथो लॻे, इहो वॾो इंपॉर्टेंट शइ आहे। सीक, माना सीक नॉलेज फ्रॉम क्रेडिट टू ग्रेव, तव्हां ॿुधो हूंदो, हिन सां को बि प्रिपोजिशन लॻंदो आहे, चवंदा आहिनि न, माना आई एम सीकिंग जॉब फॉर एग्ज़ाम्पल, तव्हां चवंदो आई एम सीकिंग फॉर जॉब, ग़लति आहे, सीकिंग सां फॉर न लॻंदो आहे, ठीकु आहे, जेकर तव्हां को नाउन हणो था सां गॾु। एम्फेसाइज़ सां बि न लॻंदो, जीअं तव्हांखे मां सम्झायो, डिमांड सां गॾु फॉर हणंदा आहिनि, न लॻंदो आहे कॾहिं बि। आई डिमांड 2 days लीव, आई डिमांड 10 million फॉर एग्ज़ाम्पल, वाट्स एवर। कॉन्टेक्ट, हाणे घणो चवंदा आहिनि कॉन्टेक्ट विद मी, कॉन्टेक्ट विद हिम, नो डियर, नो प्रिपोजिशन विद कॉन्टेक्ट, कॉन्टेक्ट हिम सिंपली, कॉन्टेक्ट दैम, कॉन्टेक्ट हर, दैट्स ऑल। ये एतिरा इंपॉर्टेंट वर्ड्स आहिनि या वर्ब्स या नाउन्स या एडजेक्टिव्स आहिनि, जंहिंसां कॾहिं बि तव्हां प्रिपोजिशन नथा आणे सघो, ठीकु आहे। माइंड इट। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग।